हिन वीडियो जे अंदरि पाण सिखंदासीं त जेकॾहिं पाण खे का मसावात मिलियल हुजे त उन जे अंदरि घेर या लाही या स्लोप या उन खां अलावा वाए ते कपींदड़ या वाए इंटरसेप्ट कीअं मालूम कजे। सो ही मसावात आहे वाए बराबरि 5x + 3। मालूम इहो करणो आहे त हिन में स्लोप या घेर या लाही किथे आहे ऐं वाए इंटरसेप्ट कहिड़ो आहे। स्लोप जी जेकॾहिं स्टैंडर्ड इक्वेशन ॾिसिजे त उहा आहे वाए बराबरि m, हिते m स्लोप आहे ऐं उन सां गॾु एक्स वेरिएबल ज़रब में हूंदो आहे प्लस बी, हिते बी वाए इंटरसेप्ट आहे। सो हिन फॉर्म में जेका बि इक्वेशन हूंदी पाण ॾिसंदासीं। सो हिते 5 जेको आहे उहो एम जी जॻह ते मौजूदु आहे, इन जो मतिलबु ही एम आहे ऐं एम जो मतिलबु आहे त ही स्लोप आहे। सो 5 हिते स्लोप आहे। अहिड़े तरीक़े सां 3 खे असां ॾिसूं त ही बी जी जॻह ते मौजूदु आहे, इन जो मतिलबु इहो थियो त 3 वाए इंटरसेप्ट आहे। ही मसावात त स्लोप जी मयारी मसावात जहिड़ी हुई या हुनजे हूबहू हुई, जंहिंजे करे पाण खे स्लोप ऐं वाए इंटरसेप्ट ॻोल्हण में तकलीफ़ न थी। पर जेकॾहिं हिन सूरत में हुजे वाए बराबरि 5 + 3x त पोइ पाण छा कंदासीं? त पोइ हुन जे लाइ ज़रूरी आहे त पाण स्टैंडर्ड फॉर्म में या मयारी शिकिल में इन इक्वेशन खे या इन मसावात खे तब्दील कयूं। सो एक्स वारो जेको टर्म आहे या एक्स वारी जेकी रक़म आहे उहा पाण खे पहिरियों रखणी आहे। सो पाण छा कंदासीं, हिनखे कीअं रखंदासीं? वाए बराबरि 3x + 5, ताकि ही स्टैंडर्ड या मयारी फॉर्म या मयारी शिकिल में अची वञे। सो हिनखे पाण लिखंदासीं वाए बराबरि 3x + 5 ऐं जेकॾहिं हाणे पाण ॾिसंदासीं त 3 पंहिंजो स्लोप थी वेंदो ऐं जेको 5 पाण वटि बचो इहो पंहिंजो थी वेंदो वाए इंटरसेप्ट। अचो त हींअर इन सिलसिले में हिकिड़ी ॿी मसावात था खणूं। ही मसावात आहे वाए बराबरि 12 - x। सो हिन मसावात खे बि पाण पहिरियां सभ खां पहिरियां स्टैंडर्ड फॉर्म या मयारी शिकिल में खणी ईंदासीं, यानी y = mx + b वारी शिकिल में। सो जेकी एक्स वारी रक़म आहे उहा पाण पहिरियां रखंदासीं जीअं mx + b में आहे। सो इन जो मतिलबु कीअं थी वेंदो, पाण वटि ही इक्वेशन कहिड़े फॉर्म में अची वेंदी? y बराबरि -x, सभ खां पहिरियां एक्स वारी रक़म -x + 12। सो हींअर पाण ॾिसंदासीं त जेको पाण वटि 12 आहे इहो त पाण वटि वाए इंटरसेप्ट आहे, छाकाणि त इहो बी जी जॻह ते मौजूदु आहे। सो 12 खे पाण वाए इंटरसेप्ट चवंदासीं। इन खां बाद में पाण वटि आहे माइनस में x। सो इन जो अददी सिरो पाण वटि मौजूदु कोन्हे। जेकॾहिं पाण हिते 1 खे ॾिसूं त 1 अददी सिरो बणिजी वेंदो। सो -1 जेकॾहिं पाण हिते रखूं त -1 असांजो स्लोप बणिजी वेंदो। सो पाण -1 खे स्लोप चवंदासीं। अचो त इन ई सिलसिले में हिकिड़ी ॿी मसावात था खणूं। वाए बराबरि 5x। हिन मसावात में बी जी जॻह ते कुझु बि मौजूदु कोन्हे। जीअं वाए बराबरि mx + b आहे त हिते बी कुझु बि कोन्हे। इन जॻह ते पाण छा कंदासीं? बी जी जॻह ते ॿुड़ी वठी छॾींदासीं। सो इहो थी वेंदो वाए बराबरि 5x + ॿुड़ी या 5x + 0। सो ही ॿुड़ी असांजी वाए इंटरसेप्ट थी वेंदी ऐं जेकॾहिं असां स्लोप खे ॾिसूं त 5 असांजो स्लोप थी वेंदो। सो जॾहिं बी जी जॻह ते कुझु बि न मिलियल हुजे त पाण ॿुड़ी वठंदासीं। अहिड़े तरीक़े सां अगरि ही मसावात आहे वाए बराबरि -7। सो हिते वरी एक्स वारो जेको टर्म आहे या रक़म आहे उहा मौजूदु कोन्हे। सो हिते पाण छा कंदासीं? हिते पाण ईअं नथा करे सघूं त एम जो वैल्यू पाण रखूं ॿुड़ी ऐं वाए एक्स सां ज़रब कयूं त उहो टर्म या उहा रक़म ॿुड़ी थी वेंदी। सो पाण हिन मसावात खे हीअं लिखंदासीं वाए बराबरि ॿुड़ी x -7। हींअर जेकॾहिं मसावात खे ॾिसिजे त ख़बर पइजी वेंदी एम जी जॻह ते छा मौजूदु आहे ऐं बी जी जॻह ते छा मौजूदु आहे। सो -7 हिते आहे वाए इंटरसेप्ट ऐं जेकॾहिं असां स्लोप खे ॾिसूं त उहो असांजो ॿुड़ी आहे या 0 आहे। सो स्लोप असांजो छा आहे? 0। सो मां सम्झां थो त इन क़िस्म जा जॾहिं बि हाणे तव्हांखे सवाल ईंदा त तव्हां स्लोप किथे मौजूदु हूंदो आहे इक्वेशन में ऐं वाए इंटरसेप्ट किथे मौजूदु हूंदो आहे तव्हां ॻोल्हे वेंदव।